पूरा दुनिया सनातन के माने वाला लोग अयोध्या में जब से भव्य राम मंदिर बनल तो पूरा दुनिया गदगद बा। तो हमनियों के एक लाइन में कहतन जा ओकरा बाद आगे के गीत कि राजा राम जी के अरे बनल मंदिर हो अब फिकीर सारा दूर हो गई। राजा राम जी के बनल मंदिर हो फिकीर सारा दूर हो। राजा राम जी के बनल मंदिर हो फिकीर सारा त्रेता वाला दिनवा आई गईल फिर हो फिर सारा दूर हो गई। राजा राम जी के बनल मंदिर हो फिर सारा दूर हो गई। वही धुन बजावे के भाई दू भैया तू तो खुश ना हुई राम मंदिर बनला से बाकी बजावे के बड़ी नु पापी पेट के सवाल बा। अरे राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे राम राजा राम जी के राजा राम जी के वही मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र जी बानी 500 साल तिरपाल में जे रहा जरूर ना हमारा चाचा कटिहार जिला से आयल बनी। बिहार में बड़ी फेमस जगह कटिहार हो जहाँ के हमारे मित्र बड़े पागल यादव जी वही जिला से 500 साल। अच्छा दुल्हे राजा के पापा जी के मामा जी बानी नंद किशोर पांडे जी के मामा जी के तरफ से राम जी के भजन पर 500 रुपया के आशीर्वाद मिलल। और तो दुल्हे राजा के भाई जस बुझाता नहीं हमारा भगिना नु। अच्छा भाई बानी दुल्हे राजा के बहुत सुंदर बहुत स्वागत मिलल। 500 साल तिरपाल में जे रहा निश्चिंत रही एकदम जाइब मत। जस रात बीती तस मजा आई सुते के नहीं खे खाली जय हो। अरे 500 साल तिरपाल में जे रहा बनी गईले उ न हो के देखी अब निकाल दे बड़ा का तो देखे खातिर भइले भगतन के भीड़ हो फिकिर सारा दूर हो गई। देखे खातिर भइले भगतन के भीड़ हो फिकिर सारा दूर हो गई। पायो जी मैंने राम रतन धन पायो, पायो जी मैंने राम रतन
के गलत केहू कहिया ले कही अगर केहू सत्य होई तो सत्य के गलत केहू कहिया ले कही सत्य के गलत केहू कहिया ले कही दुल्हे राजा के छोटे भाई अच्छा बड़ भाई अब तो हम दुल्हे राजा के देखले नहीं की दोनों भाई गोलू राजा के भाई बहुत बहुत आशीर्वाद दे अरे जिया ये तो प्रोग्राम में जमला लेखा हो गई ना तो हम नया जगह पाइल बानी हम का जानत नहीं सत्य के गलत केहू कहिया ले कही सही तो कहियो भी सही नुराही जे कर रहे ओकर तो जे कर रहे ओकर भइल जागीर हो फिकिर सारा दूर हो गई तो जे कर रहे ओकर भइल जागीर हो तैयारी हो जा एक बार प्रेम से बोली हाथ उठा के राजा रामचंद्र की